ये मर्द क्या करी। जब से हमारे लवर हमारा के धोखा दे दिलस ना हमारे जियल बनता और ना मुअल बनता। बुझाते नहीं के कि हम क्या करी। चला चाहत ना रहे प्यार करे के हमरा। हम ना जानी कि हम प्यार करते तो हमके प्यार कोइला की सिलसिला दी। बताओ कैसन कैसन आजकल के लड़की बाड़ी से प्यार करे वाली। जब ऐसे अगर प्यार में धोखा अगर मिले लगी तो प्यार पर से तो विश्वासे उठ जाई। कोनो लड़का लड़की प्यार ना करिए सन और न कोनो प्यार के मुँह पे रह जाई। चलो जाए तो का करी। जब धरती पर अकेले आई बनी तो अकेले ही न रहे के बा। अपन शादी ब्याह करब घर दुआर बसाई क्या करब। का हो सब पानी में ढेला में मारेला तू पत्थर पर कहाँ टकराव तरह। पत्थर पर टकरावत नहीं। तू जा न जहाँ जाता जहाँ जब धोखा दे देले बाड़ू तब हमारा पीछे का पड़ल बाड़ू। माने जारला पर नीमक छिड़के अइलू है तू। अरे ना ना हम काहे जरला पर नमक काहे छिड़की। बस ऐसे देख लेनी कि बेचारा तरफ के बैठे बड़ा ऐसे आगे। ठीक बा जब हमार केहू नहीं खे तो हम बेचारे तरफ न बैठब। सुना अब जा। अब जब हमके देख लहलू ना तो अब तू जा। का जारला पर नीमक तू छिड़के बाड़ू। का जरला पर मानता से प्यार ना करते रहे। मान लगी कुछ मजबूरी रहे ऐसे छोड़ न दिए नहीं। तो मतलब प्यार में मजबूरी या जरूरी ना देखा जाला। प्यार तो प्यार होला लेकिन ठीक न कोनो बात नहीं के हम तो जी ले। तू जहाँ रही हो खुश रही। हम तो छोड़ देनी तू काहे हमके छोड़ला। तू ही छोड़ दिलू तो मर्द हम कैसे तारा के हम जबरदस्ती पकड़ कर देखो। तो लेकिन का बहुत समस्या होला मजबूरी होला ऐसे न छोड़ दे बिली सा। ठीक बा तो प्यार बरियारी से ना होला। प्यार से प्यार होला। दोनों आदमी के मर्जी होला तब होला। अब तू जा जले अब हमारे छाती पर न अब नीमक मत दर। हमारा बर्दाश्त नहीं को तो हम तारा के देखो तो मन करता ना कि वो खड़िया में जाके कूद के हम जान दे दी। देखो ऐसे मत कहो। अभी भी चाह बता मतलब की बात विचार मतलब प्यार मोहब्बत हो सकता लेकिन मत ठुकराओ। आदमी कहेला कि एक बेर अगर दूध से मुंह जोड़ जाला तो माथा फूक के पिए के चाहिए। तो अब हम प्यार ना कर सके कहीं से हमारा दिल एकदम पूरा तरह एकदम टूट चुकल बाटे। देखो ना 1 साल होता ना 6 महीना रे 3 महीने का ना बात बाटे। वैसे मतलब नहीं कि अब हम प्यार ना कर सके। तू जा जले हट। मने हमर बियाह शादी हो गइल बा कि कुछ हो गइल बा। तू ये जले ना जा। तू जाते जले अब हमारा बर्दाश्त नहीं। चल जाए लेकिन तू कितना हमसे प्यार करेला। प्यार देखो हम पहले भी तोरा से अपने जानों से ज्यादा प्यार करत रही। आजो प्यार करे नहीं अपने आत्मा में। आजो हम प्यार के जगह हम नहीं कर सकत। तारा का बुझाता तू हमसे प्यार करो या चाहे मत करो लेकिन हम तुझसे प्यार करें या युग युग तक हम करत रहे। हम तोहर प्यार के ना समझ पानी ज्यादा माफ कदम रह गए। देखो अब हमारा के बहलाव मत। फिर से हमारा के तू कोनो धोखा देवल चाहत रो ठीक न। अगर मजाक करत हो तो प्लीज तू हमारा के भुला जा ठीक न। ई प्यार असंभव बा। थूक दिया नहीं अब तोरा से हम प्यार करो तोरा संगे छी हमर हमरा के मत छोड़िया ठीक बा। मतलब ई नाटक करत रो कि फिर से कोनो षड्यंत्र बा। कोना मंदिर पे कसम खियाई कि 2 बिलट चीर दे अपन सीनावा। ना ऐसे मत कहो। का सच्ची में हकीकत में तू हमसे प्यार करेलू। कसम से कहता नहीं बहुत से प्यार करने ने बस तनी आज मामी नहीं तारा के छोड़ के देगी तो तू केकरा से प्यार करे लगी। अगर मर गई रहती तब तारा आज माहौल भुला गई रहित ना। छोड़ जोन में भल जिंदा बड़ा ना हमारी खातिर एक खातिर छोड़ ले रहलू। हां चल ठीक बाटे। जब तू कहत अड़ू तो हम मान जतनी। अगर सुबह के भुलाइल अगर शाम तक वापस आ जाला तो के भुलाइल ना कह जाला ठीक ना। कितना समझदार हो तू। लेकिन देख आज के बाद अब तू कसम खा कि तू हमरा को कब भुलाइबू ना ठीक ना। कसम खाता नहीं कभी ना भुलाए। ठीक बाटे अब भुलाइबू तो तू जनी है तू पाप बटोरी है ठीक बा। चले के ना अब ठीक बा चलो चलो। अब नंबर दे दिया आप ठीक बा। नंबर बदल देले बानी लेकिन अब तारा के नंबर दे दे ठीक बा। चल आवा चले के अब ही जाके हमारा आत्मा के शांति मिलल है यार। हम तो सोचत नहीं कि तू हमेशा खातिर बिछड़ गेल बड़ू हमारे से लेकिन जाए दो तू आ गेलू बहुत खुशी के बात है। तू ही तो हमारे सहेली से एक बार नजर मिले से छोड़ दे रहे। अरे छोड़ो ऊपर बात।